अगर आप चाहते हैं डिस्को स्टूडियो शक्तिमान राजा का पहला वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। संदीप बाबू म्यूजिक बाय संदीप राजा। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। दूसल बाबाली डोबे कान बाली सोरहो सिंगार रोके कहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। संदीप बाबू लागे ना मुरजिया कैसन बारे पिया सर से सड़क जाता साड़ी लागे ना मुरजिया कैसन बारे पिया सर से सड़क जाता साड़ी हमार। सूते से जरिया गोहडी शरीरिया अखिया से कजरा बहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। संदीप बाबू कौन कसूर कैनी सैया से दूर भैनी अजैला मनवा हरेला। कौन कसूर कैनी सैया से दूर भैनी चंदन ला मनवा हरेला। महरेला ताना अशोकल बेला चंदेश्वर सिकंदर भी कहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। हमके बता दे रे पुरवा
सैया रहेले कवना दिशा में सैया रहेले दूसल बाबाली डोबे कान बाली सोरहो सिंगार रोके कहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले कवना दिशा में सैया रहेले हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले कवना दिशा में सैया रहेले।